आप सबके नमस्ते बा, प्रणाम बा, जय श्री राम बा। आप थोड़ा सा मुस्कुराई, अब भोजपुरी देखा तनी। जी हाँ, हम बात कर रहे बनी कि ओरिजिनल चीज भोजपुरी में पेंडिंग में जाला और चोरी के माल ट्रेंडिंग में जाला। रहा नहीं जाता। जी आप समझ गए लोग अब कि भोजपुरी इंडस्ट्रीज के शेर सिंह कहे जाए वाला पावर स्टार पवन सिंह के गाना जो उनकी ओरिजिनल रहे कमरिया पतरे पतरे उचल गई पेंडिंग में, अब भूतपूर्व भौजी चुरा के गा दिली गानवा के तो उचल गई ट्रेंडिंग में। ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं। यही जा भोजपुरी में अपन नाम बनावे से ज्यादा मेहनत दूसरा का नाम खराब करे में लगाई तो जल्दी रहो नाम बन जाई। भोजपुरी हो, आप थोड़ा सा मुस्कुराई। आज बात कर जाई भोजपुरी इंडस्ट्रीज के शेर सिंह और भोजपुरी इंडस्ट्रीज के चोरनी के बारे में। पूरा वीडियो में बोला हम आपके बहुत ज्यादा मजा आवे वाला बा। भैया चढ़ के अइले थार पर, भौजी अइली लार रिक्शा पर। भैया कहले कमरिया पतरे पतरे भइल बा खतरे खतरे, तो भौजी कहली कत्ल करवा दी कमरिया पतरे पतरे। भैया सोचले डबल लुक दे के माहौल बना दे। क्या बोला तूने? नहीं पहले क्या बोला? चल। भौजी कहली कि इतना कमर हिलाइब कि बुढ़ो पे जवानी चढ़ा देब। भैया कहले कि जोड़ा ना मिली तोरा कोनो जिला में, तब भौजी कहली कि हट जो, हब हम जातनी दोसरा के कोरा में। ऐ सुन के पवन सिंह के मूड खराब, कहले कि ते ही जइबे दोसरा के कोरा में, तो सुन हमरो भी बिया, अब हमू एकरा के लेके जातनी एक कोरा में। बाकी आप लोग की वीडियो कैसा लागल बा हमारा कमेंट बॉक्स में जरूर बताइब जा। ये एक नया फ्लेवर हम आप लोग के टच करावे के कोशिश करी। बाकी तो आप ही लोग बताइब जा कि हमारा नया फ्लेवर आप लोग के कैसा लागल बा। ऐसे भी कोनो गाना आवता तो ओकरा के आपके अलग अंदाज में देखे के मिली हमारा चैनल पर। तो भोजपुरी के बाद भोजपुरी में करे वाला ये भोजपुरी के बेटा के साथे आप नहीं जुड़ल तो हमारा चैनल सब्सक्राइब करके हमारा साथे आप लोग जुड़ जाए जा और वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी जा। अब उस समय आ गइल बा कि आपके साथ हम फेसबुक पर और इंस्टाग्राम पर जुड़ी, तो हम लिंक दे दिल डिस्क्रिप्शन में, आप जाके फॉलो करी।